हेलो गाइस वेलकम टू माय न्यू ब्लॉग। आज आम जाऊँ नंदनकानन बुलायापाई तो चलतु देखा आज आम सागर भाई जीवेनि कहीं मूड भल ना। चलतु पचारिया मूड कौन है। आमर चैनल को लाइक सब्सक्राइब कर दिंतु, बहुत सपोर्ट करूँ जितु भाई की। आउ आज जीवे नंदनकानन भुवनेश्वर बुलवा को न्यू ब्लॉग्स को लाइक शेयर कमेंट सब्सक्राइब करूँ। आज मोर टे इंटरव्यू अच्छी जथा एस्प्लेनेट से मुझे जापरिनी। सांग ने जाई आसतु अन्य सांग मैंने जीते जीवे जितु भाई सह जहाँ आमर अजय भाई बलराम भाई तापरे आमर एमती बहुत सांग मैंने जीवे आउ वीडियो को लाइक सब्सक्राइब करूँ। एंजॉय कर बर्तमान टी आम टे हेयर स्टाइल चलती छात आम जीवु आम बाहर जीवु एग्जाम आम कल सरला बर्तमान आम क्लास जीवु। चलतु ए तलक जा देखा समस्ते रेडी हेले ना नहीं। चलतु सागर आज आईबी नंदनकानन आम सहित सारे टी कहे मुझे जीविनी मु गाँव जी समझ रहे हो समझ रहे हो ना। आसरे भाई आम नंदनकानन आमर चैनल को सब्सक्राइब करेंगे लाइक करने को भूलिए आसतु फॉलो भी चलो देखी पारे तो देखी पारे आपण मैंने समस्ते बाहरी गलुनी। तो चलतु जा बस स्टॉप को तापर से ही देखा चलतु। ये हूँ आमर बलियार भाई बलिया भाई देखी पारे बलिया आमर आसीगले हिमांशु कौन साइलेंट Leave the world around us. They don't need to know. Come find me where the sun तो समस्त आसुचंदी बलिया नाय माया बुझले देती देबे रात्रि में देई न तो हमें अच्छे हाईटेक छक ऊपर एठु आमे मो बस आसले कि आमे आचार्य बिहार जीवु सेठु आमे नंदनकानन जीवु। बस बसी you'll always be my broken love. 'Cause you'll always be my broken love. नंदनकानन पाखापाखि देखु सब Without all eyes on us. You're the one I want. Say you need me. Hide away alone. Don't let go. I know you feel the same. Say you need me. 'Cause you'll always be my broken love. Broken love. 'Cause you'll always be my broken love. 'Cause you'll always be my तो फाइनली आसे आम पहुँची गले नंदनकानन रे देखी पारे आम आसीगलु नंदनकानन। तो देखु सबू बाहर साइड पर एमती अच्छी देखु यहाँ हूँ नंदनकानन देखु बहुत सारा भिड़ जमी। तो चलतु भितर को जीवा। तो यहाँ हूँ नंदनकानन पूरा गेटा। तो
ଏଇପଟେ ଯିବା ଏଇପଟେ ଯିବା। ବହୁତ ଭିଡ଼ ଅଛି ବୋଧେ। ଚାଲନ୍ତୁ ଦେଖିବା କ'ଣ ହେଉଛି ଆଗକୁ। ତ ଆଲୋକ ଯାଇଛି ଆମର ଟିକଟ ଆଣିବା ପାଇଁ। ଭାଇ ବନ୍ଧୁମାନେ ଆମ ଚ୍ୟାନେଲକୁ ଲାଇକ୍ କରିବେ, ସବସ୍କ୍ରାଇବ୍ ପ୍ଲିଜ୍ ଲାଇକ୍ ଆଉ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବା ଭୁଲିବେନି। ଆମର ନନ୍ଦନକାନନକୁ କୁକୁର ଦେଖିବାକୁ ଆସିଛନ୍ତି। ବହୁତ ଭିଡ଼ ଅଛି ବୋଲିକି ଆମକୁ ଟିକଟ ମିଳିଲାନି। ତ ସେପଟେ ଯାଇକି ଆମେ ଟିକଟ କାଉଣ୍ଟରରୁ ଟିକଟ ଆଣିବୁ। ତ ଚାଲନ୍ତୁ ଯିବା। ଆମର ଆଲୋକ ଯାଇଛି ଏବେ ଟିକଟ ଆଣିବା ପାଇଁ। ଏପଟେ ବୋଧେ ଏପଟେ ଖାଲି ଅଛି। ତ ଯାଇଛି ସେ ଆଣିବାକୁ। ଆଣିଲେ ଆମେ ଭିତରକୁ ଯିବୁ। ଦେଖନ୍ତୁ ବାହାର ସାଇଡ଼ଟା ପୁରା ଏମିତି। ତ ସମସ୍ତେ ଫଟୋ ଉଠାଉଛନ୍ତି କାହିଁକିନା ମୁଁ ଆଜି କିଛି ବି ଫଟୋ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କିଛି ଫଟୋ ଉଠେଇନି। କାହିଁକିନା ଭ୍ଲଗ୍ଟା ବନାଉଛି ତ ଫଟୋ ବି ଉଠେଇ ହେବନି। ଯଦି ଫଟୋ ଉଠେଇବି ତ ଭ୍ଲଗ୍ଟା ବନେଇ ପାରିବିନି। ସେଥିପାଇଁ ଫଟୋ ଉଠେଇନି କିଛି ଆଜି ମୁଁ। ତ ଭିତରକୁ ଏବେ ଆସିଲୁ ଆମେ। ତ ଏଇଟା ହେଉଛି ପୁରା ଏଣ୍ଟ୍ରି। ତ ମାନେ ତ ଗାଇସ୍ ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କୁ ଜଣାଇ ଦେଉଛି କି ମାନେ ଗୋଟେ ଭିଡ଼ିଓରେ ତ ଆପଣମାନଙ୍କୁ ସବୁ ଭିଡ଼ିଓ ଆପଣମାନଙ୍କୁ ଦେଖାଇ ପାରିବିନି ଗୋଟେ ଭିଡ଼ିଓରେ। କାରଣ ଭିଡ଼ିଓଟା ବହୁତ ଲମ୍ବା ହେଇଯିବ। ତ ସେଇଥିପାଇଁ କି ମୁଁ ପାର୍ଟ 1 ପାର୍ଟ 2 କରି ଭିଡ଼ିଓଟା ବନାଉଛି। ତ ଏଇଟା ହେଉଛି ଖାଲି ଓନ୍ଲି ପାର୍ଟ 1ର ଭିଡ଼ିଓ ଏଇଟା ହେଉଛି। ତ ପାର୍ଟ 2 ବି ଆସିବ। ତ ପାର୍ଟ 2 ବି ନିଶ୍ଚୟ ଦେଖିବେ। ଆଉ ଯଦି ଭିଡ଼ିଓ ଭଲ ଲାଗିଥାଏ ଲାଇକ୍ କମେଣ୍ଟ ସେୟାର ନିଶ୍ଚୟ କରିବେ। ଆଉ ଚ୍ୟାନେଲକୁ ଯଦି ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିନାହାନ୍ତି ଆଜି ହିଁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବେ। ତ ଚାଲନ୍ତୁ ଦେଖିବା କ'ଣ ସବୁ ହେଉଛି। ତ ଆସିଗଲେ ଆମେ ଟିକଟ କାଉଣ୍ଟରରେ। ତ ଟିକଟ କାଉଣ୍ଟରରେ ଆମେ ଟିକଟ ଦେଖେଇକିନା ଭିତରକୁ ଏଣ୍ଟ୍ରି କରିବୁ। I'm here only because your stare won't ever let me go. I'm here only because I'm aware with you is better than all alone. Oh, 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 say what you're dying to say. No, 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 oh, oh, tonight we're stars but we'll fade away. Go on and light me up, oh, go on and light me up while we're golden. Come on and light me up, oh, come on and light me up before we come down. Stars will always come down, so before we come down, down, down. Go on and light me up, oh, go on and light me up while we're golden. Come on and light me up, oh, come on and light me up before we come down. Before we come down. ଆଜ୍ଞା